तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमर महतारी मन हमन ला छोड़ के चल दे तीजा, त हमन ह उदास काबर बैठे रहन कि हमन ह करत हन कि हमन कुछ बनान। त हमन सोचेन कि पास्ता बनाबो, त पास्ता ला पहिली गरम पानी में अच्छा से उबाल लेथन संगवारी हो। ओकर बाद ओला अलग से रख के कढ़ाई में तेल वेल डाल के मिर्ची, धनिया अउ प्याज व्याज डाल के ओला भी थोड़ा से फ्राई करत हन। फ्राई वाई करे के बाद संगवारी हो, पत्ता गोभी काटे रहेन तेला ओही में झपा दे हवन। ओकर बाद ओला थोड़ा से एक कन भूंज लेथन। ये दे कढ़ाई ला तोप दे हवं, एक कन भुंजाही। अउ ये दे अलग से पास्ता रखे रहेन, तेहा माढ़े हावे। वतकेच बेर संगवारी हो, हमर घर हमर बुआ पहुँच गे हावे। तीजा आहे संगवारी हो, त ये दे मैं अभी ओकर पाँव वाँव परत हूँ। ओकर जस्ट थोड़ा देर बाद मोर बेस्ट फ्रेंड आ गे अपन बाबू ला धर के मेहंदी लगवाए बर भूमिका कर। तब तक हमर पत्ता गोभी घलो भुंजा गे रिहिस। ओकर बाद हमन टमाटर डालेन, टमाटर ला भूंजेन संगवारी हो। ओकर बाद हल्दी मिर्चा डाल के ओला फिर से भूंज ले हवन। फिर लास्ट में पास्ता ला ओ कढ़ाई में झपा देन। ओकर बाद सॉस वॉस डाल के फिर से चम्मच चला दे हवन। ओकर बाद संगवारी हो, अभी बारी हे लास्ट में पास्ता मसाला डाले के। त पास्ता मसाला डाल के संगवारी हो, हमन ह निकाल लेन ओला प्लेट में। प्लेट में निकाले के बाद संगवारी हो, पास्ता ला प्लेट में निकाल के हमन ह खाए पिए के चालू कर दे हवन, काबर कि हमन छत्तीसगढ़िया हरन ना, खाए पिए बर अघवा जथन, तभी हमन पास्ता के आनंद लेथन संगवारी हो। मिलथन अगले वीडियो में, तब तक जय जोहार, जय छत्तीसगढ़।